आकाशवाणी। खबरां पवन वर्मा कोला। पैह्ले इस बेल्ले दियां खास-खास खबरां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जोहान्सबर्ग च जी20 शिखर सम्मेलन दे बक्ख-बाह्रें इंडिया, ब्राजील, साउथ अफ्रीका दे नेताएं दी बैठक च हिस्सा लेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें साउथ अफ्रीका दे राष्ट्रपति साइरिल रामाफोसा हुंदे कन्नै दबक्खी गल्लबात बी कीती। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें यूक्रेन दे विदेश मंत्री आंद्रेई सिबिहा हुंदे कन्नै गल्लबात कीती ते टकराव गी तौले खत्म करने ते स्थायी शांति स्थापत करने लेई भारत दे समर्थन दी दोबारा पुश्टी कीती। वाणिज्य ते उद्योग मंत्री पीयूष गोयल होरें आखेआ जे भारत ते इजरायल गी शुरुआती फायदे गी यकीनी बनाने लेई प्रस्तावित मुक्त बपार समझौता दो चरणें च लागू होग। भारतीय मौसम मैह्कमे ने पूर्वोत्तर भारत ते उत्तर प्रदेश च धुंध पौने ते दक्षिणी राज्यें च भारी बरखा पौने दी पेशनगोई कीती ऐ। बैडमिंटन च भारतीय शटलर लक्ष्य सेन ने सिडनी च ऑस्ट्रेलियन ओपन 2025 मैन्स सिंगल्स दा खताब जित्ती लेआ ते मर्दें दे क्रिकेट च दक्षिण अफ्रीका ने गुवाहाटी च दूए ते खीरी टैस्ट दे दूए दिन अपनी पैह्ली पारी च 499 रन्स दा शानदार स्कोर बनाया ऐ। मैच खत्म होने तक्कर भारत ने बगैर कुसै नुकसान दे 9 रन्स बनाए न। हून खबरां तफसील कन्नै। जी20 दे नेताएं दे शिखर सम्मेलन दा समापन अज्ज दक्षिण अफ्रीका दे जोहान्सबर्ग च होआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस शिखर सम्मेलन च हिस्सा लैने लेई शुक्रवार जोहान्सबर्ग पुज्जे हे। इस शिखर सम्मेलन दी मेजबानी पैह्ली बारी अफ्रीकी धरती उप्पर कीती जा करदी ही। छेमीं भारत, ब्राजील, दक्षिण अफ्रीका दे नेताएं दी बैठक जी20 शिखर सम्मेलन दे बक्ख-बाह्रें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राष्ट्रपति रामाफोसा ते राष्ट्रपति लूला दा सिल्वा हुंदे बश्कार होई। इस थमां पैह्ले प्रधानमंत्री होरें दक्षिण अफ्रीका दे राष्ट्रपति रामाफोसा हुंदे कन्नै दबक्खी बैठक बी कीती ही। इस शिखर सम्मेलन दे समापन समारोह च श्री मोदी होरें म्हत्तवपूर्ण तकनीकें गी बढ़ावा देने दे तरीके च बुनियादी बदलाव दी लोड़ गी रेखांकित कीता। जोहान्सबर्ग च जी20 नेताएं दे शिखर सम्मेलन च त्रीए सत्र "A Fair and Just Future for All, Critical Minerals, Decent Work, Artificial Intelligence", यानी सभनें लेई इक निष्पक्ष ते न्यायप्रिय भविक्ख, म्हत्तवपूर्ण खनिज, सभ्य कम्म ते आर्टिफिशियल इंटेलिजेंस गी संबोधित करदे होई उनें आखेआ जे तकनीक गी वित्त केंद्रित होने दे बजाय मनुक्खी केंद्रित, राष्ट्र दी बजाय वैश्विक ते खास माडल दी बजाय खु'ल्ले स्रोत च लाना लोड़चदा ऐ। उनें विकास दे म्हत्तव उप्पर जोर भरेआ जेह्ड़ा टिकाऊ होऐ, बपार जेह्ड़ा भरोसेमंद होऐ, वित्त जेह्ड़ा निष्पक्ष होऐ ते तरक्की जेह्दे कन्नै सारें लेई समृद्धि यकीनी होऐ। नमीं दिल्ली जी20 शिखर सम्मेलन दौरान प्रतिभा गतिशीलता बारै कीती गेदी तरक्की गी चेता करदे होई प्रधानमंत्री होरें प्रस्ताव दित्ता जे समूहीकरण औने आह्ले ब'रे च प्रतिभा गतिशीलता लेई इक वैश्विक ढांचा स्थापत करने आह्ली बक्खी कम्म करै। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें यूक्रेन दे विदेश मंत्री आंद्रेई सिबिहा हुंदे कन्नै टैलीफोन पर गल्लबात कीती। अपने इक social media post doctor S Jaishankar होरें रूस-यूक्रेन संघर्ष कन्नै सरबंधत मौजूदा घटनाक्रम पर उंदी जानकारी दी सराहना कीती। उनें इस संघर्ष दे तौले खत्म होने ते स्थायी शांति लेई भारत दे समर्थन गी दोहराया। उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन होर अज्ज आंध्र प्रदेश दे पुट्टपर्थी दे एसएसएस हिल व्यू स्टेडियम च श्री सत्य साईं बाबा दे शताब्दी समारोह च शामल होए। इस अवसर पर उपराष्ट्रपति होरें वैश्विक शांति, प्रेम, निस्वार्थ सेवा दे वैश्विक प्रतीक दे रूप च श्री सत्य साईं बाबा हुंदी सराहना कीती। उनें आखेआ जे बाबा दा संदेश "सारें गी प्रेम करो, सारें दी सेवा करो, सारें दी सदा मदद करो ते कुसै गी बी दुख निं पजाओ" पूरे विश्व दे लोकें गी म्हेशा प्रेरित करदा रौह्ग। दिल्ली पुलस ने 5.92 करोड़ रपेऽ दी पैन इंडिया ऑनलाइन निवेश धोखाधड़ी दा इक हिस्सा मनी लांडरिंग नेटवर्क चलाने दे सुविधा देने च शामिल चार आरोपियें गी गिरफ्तार कीता ऐ। अपने इक बयान च दिल्ली पुलस ने आखेआ ऐ जे आरोपी साइबर धोखाधड़ी करने आह्ले न, जेह्दे राश्ट्री साइबर रिपोर्टिंग प्लेटफार्म उप्पर दर्ज कीती गेदी तकरीबन 10 साइबर अपराध शकैतें कन्नै जुड़े दे न। एह् खबरां तुस आकाशवाणी थमां सुना करदे ओ। केंद्रीय वाणिज्य ते उद्योग मंत्री पीयूष गोयल होरें आखेआ ऐ जे भारत ते इजरायल अपने प्रस्तावित मुक्त बपार समझौतें गी दो चरणें च लागू करने उप्पर विचार करा करदे न, तां जे दौनें मुल्खें दे व्यापारिक समुदाय गी तौले फायदा मिलने गी यकीनी बनाया जाई सकै। मंत्री होरें आखेआ ऐ जे एह् संभव ऐ जे ओह् एफटीए कन्नै पैह्ले चरण दी शुरुआत करी सकदे न। श्री गोयल होरें आखेआ जे भारत इक भरोसेमंद दोस्त ते दुनिया दा भरोसेमंद साझेदार दे तौरा पर उब्भरा करदा ऐ। भारत ते इजरायल ने बीरवारें इस समझौते लेई औपचारिक तौरा पर गल्लबात शुरू करने लेई शर्तें उप्पर दस्तखत कीते। शर्तें च टैरिफ ते गैर टैरिफ बाधाएं गी खत्म करियै माल आस्तै बजार च उपलब्धता, निवेश दी सुविधा, कस्टम प्रक्रियाएं गी सरल बनाना, नवाचार ते तकनीक लेई सैह्योग बधाना ते सेवाएं च बपार गी बढ़ावा देने लेई मानदंडें गी सौखा बनाना शामिल ऐ। भारत दे मौसम मैह्कमे ने अगले 5 दिनें लेई पूर्वोत्तर भारत ते उत्तर प्रदेश च घट्ट थमां दरम्याने दर्जे दी धुंध पौने दी मेद बुज्झी ऐ। मौसम मैह्कमे ने अगले 3 दिनें दरान तमिलनाडु, पुडुचेरी, कराईकल, केरल, माहे, लक्षद्वीप, अंडमान ते निकोबार द्वीप च भारी बरखा पौने दी पेशनगोई कीती ऐ। सिक्खें दे नौमें गुरु श्री गुरु तेग बहादुर हुंदे 350वें शहीदी दिवस लेई 3 दिनें दा कार्यक्रम अज्जै थमां श्री आनंदपुर साहिब च शुरू होई गेआ ऐ। समूलचे मुल्खै थमां श्रद्धालु इस समारोह च मत्था टेकने आस्तै इत्थै आवा'रदे न। श्री गुरु तेग बहादुर हुंदी सिक्ख जि'यां के करुणा, साहस ते त्याग, धर्म सुतैंतरता ते मनुक्खी हक्कें गी बचाने दा कम्म करियै असें सभनें दा मार्गदर्शन करदी ऐ ते उंदे शहीदी दिवस दा कार्यक्रम अज्जै थमां गुरुद्वारा साहब च श्री अखंड पाठ साहब कन्नै 3 दिनें लेई शुरू करी दित्ता गेदा ऐ। इस मौके उप्पर सर्व धर्म सम्मेलन गी बी शुरू होई गेआ ऐ। गुरु तेग बहादुर हुंदा 350वां शहीदी दिवस समारोह अज्ज पूरे जम्मू कश्मीर च मनाया गेआ। नौमें सिक्ख गुरु हुंदे इस शहीदी दिवस पर उंदे त्याग गी चेता करदे होई इस अवसर पर केईं सारे कार्यक्रम ते समारोह करोआए गे। पूरे जम्मू कश्मीर थमां श्रद्धालुएं इस ध्याड़े उप्पर गुरुद्वारे जाइयै मत्था टेकेआ। श्री गुरु तेग बहादुर हुंदे आसेआ दित्ते गेदे उपदेश धार्मिक सुतैंतरता ते मनुक्खी हक्कें गी बचाने दा कम्म करदे न ते इंसानियत आस्तै मार्गदर्शक प्रकाश बनाने दा कम्म करदे न। उंदे उपदेशें च करुणा, त्याग ते साहस शामल न। एह् ध्याड़ा जम्मू, पुंछ, श्रीनगर, बडगाम, उधमपुर सनें होरनें जिलें च बी मनाया गेआ। जम्मू कश्मीर खनिज विकास दे इक नमें दौर च प्रवेश करने जा करदा ऐ, की जे खान मंत्रालय कल इत्थै चूना पत्थर यानी लाइमस्टोन ब्लाकें दी नीलामी आयोजित करग। आकाशवाणी जम्मू दे संवाददाता हुंदी जानकारी मुजब, एह् ऐतिहासिक कार्यक्रम जम्मू दे कन्वेंशन सेंटर करनाल रोड च आयोजित कीता जाग। कोयला ते खनन मंत्री जी किशन रेड्डी, मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला ते उपमुक्खमंत्री सुरेंद्र चौधरी होर बी इस अवसर उप्पर मौजूद रौह्ङन। जस्टिस सूर्यकांत, जेह्ड़े केईं सारे ऐतिहासिक फैसले, जि'यां के दफा 370 गी हटाना, बिहार चुनां सूची, पेगासस जसूसी मामले दा हिस्सा रेही चुके दे न, ओह् कल भारत दे 53वें मुक्ख न्यायाधीश दे औह्दे दी सगंध लैङन। सूर्यकांत होर जस्टिस बी आर गवई हुंदी थाह्र लैङन। जस्टिस कांत होर 30 अक्तूबर गी अगले मुक्ख न्यायाधीश चुने गेदे हे ते ओह् अगले 15 म्हीने तक्कर इस औह्दे उप्पर रौह्ङन। ओह् अपना दफ्तर 9 फरवरी 2027 गी 65 ब'रे दी उमर पूरा होने पर छोड़ङन। एह् खबरां तुस आकाशवाणी थमां सुना करदे ओ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें केंद्र शासत प्रदेश च बने दे पूरे पराते सुरक्षा हालात दा अज्ज जम्मू च इक उच्ची सतह दी बैठक दौरान जायजा लैता। इस मौके पर उ'नें तैयारियें गी तगड़ा बनाने लेई इस सरबंधै च कीते जा'रदे हीलें दा बी आकलन कीता। मुक्ख सचिव अटल डुल्लू, जम्मू कश्मीर पुलस दे डायरेक्टर जनरल नलिन प्रभात, स्पैशल डीजी एसजेएम गिलानी ते जम्मू जोन दे आईजी बीएम तूती हुंदे सनें होर बी वरिष्ठ अधिकारियें इस बैठक च हिस्सा लैता। सूत्रें दस्सेआ जे बैठक दौरान जम्मू कश्मीर दी सुरक्षा स्थिति, आतंकवाद रोधी अभियानें ते स्याले दी रुत्तै लेई प्रशासनिक तैयारियें पर ध्यान केंद्रित कीता गेआ। बैठक दौरान श्री सिन्हा होरें जम्मू कश्मीर च आतंकवादी ढांचे गी तबाह करने लेई पुट्टी जा'रदी गैं बारै बी जानकारी हासल कीती। नेशनल सिक्योरिटीज डिपाजिटरी लिमिटेड दे आंकड़े मुजब, विदेशी पोर्टफोलियो निवेशकें नवंबर म्हीने च अजें तक्कर भारती इक्विटी बजारें थमां 3788 करोड़ रपेऽ कड्डे न। अज्ज पुंछ जिले दे अजोट दे वार मेमोरियल च 78वां स्थापना ध्याड़ा मनाया गेआ। पंजमीं बटालियन दे कमांडिंग अफसर अजय धिल होर इस समारोह दे मुक्ख परौह्ने हे। एह् समारोह पुष्पांजलि ते झंडा चढ़ाने कन्नै शुरू होआ ते इस कार्यक्रम मगरा सीईओ अजय होरें एनसीसी दे कैडेटें कन्नै गल्लबात कीती ते राष्ट्र निर्माण च हिस्सा लैने लेई उ'नेंगी प्रेरित कीता। इस समारोह च एनसीसी दे नेतृत्व, अनुकूलता, सामुदायिक सेवा उप्पर ध्यान केंद्रित करने पर जोर भरेआ गेआ। गृह मंत्रालय ने अज्ज आखेआ जे केंद्र शासित चंडीगढ़ आस्तै सरकार दी नीति निर्माण प्रक्रिया गी सौखा बनाने दा इक प्रस्ताव विचाराधीन ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट च मंत्रालय ने दस्सेआ जे इस प्रस्ताव पर अजें कोई खीरी फैसला नेईं लैता गेआ ऐ। मंत्रालय दा आखना ऐ जे प्रस्ताव कुसै बी चाल्ली चंडीगढ़ दे शासन जां प्रशासनिक ढांचे गी बदलने दा प्रयास नेईं करदा ऐ, नां गै एह्दा उद्देश्य चंडीगढ़ ते पंजाब जां हरियाणा राज्यें बश्कार पारंपरिक बवस्था गी बदलना ऐ। गृह मंत्रालय ने आखेआ जे चंडीगढ़ दे हितें गी ध्यान च रखदे होई सब्भै हितधारकें कन्नै पूरी चाल्ली विचार करने दे बाद गै कोई निर्णय लैता जाग। बैडमिंटन च स्टार भारतीय शटलर लक्ष्य सेन होरें सिडनी च आस्ट्रेलियन ओपन 2025 दे मैन्स सिंगल च खताब हासल करी लैता ऐ। एह् उंदा इस ब'रे दा पैह्ला खताब ऐ। लक्ष्य होरें खीरी मकाबले च 26में रैंकिंग दे जापानी खडारी यूशी तनाका गी 21-15, 21-11 कन्नै र्हाया। एह् खताब अपने नांऽ करी लैता ऐ। 2021 दी विश्व चैंपियनशिप च कैंह् दा तगमा जित्तने आह्ले लक्ष्य ने 2024 च लखनऊ च सुपर 300 दा खताब बी जित्तेआ हा। मर्दें दे क्रिकेट च दक्खन अफ्रीका ने गुवाहाटी च होए दे दूए ते खीरी टैस्ट दे दूए दिन भारत खलाफ अपनी पैह्ली पारी च 499 रन्स दा शानदार स्कोर बनाया ऐ। भारत लेई कुलदीप यादव होरें त्रै विकेट लैते, जिसलै के रविंद्र जडेजा ते मोहम्मद सिराज होरें दो-दो विकेट लैते। यशस्वी जायसवाल ते के एल राहुल होरें दक्खन अफ्रीका दे 499 रन्स दा पीछा करदे होई 4 रन्स बनाए न। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जोहान्सबर्ग च जी20 शिखर सम्मेलन दे बक्ख बाहरें इंडिया, ब्राजील, साउथ अफ्रीका दे नेताएं दी बैठक च हिस्सा लेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें साउथ अफ्रीका दे राष्ट्रपति साइरल रामाफोसा हुंदे कन्नै दबक्खी गल्लबात बी कीती। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें यूक्रेन दे विदेश मंत्री आंद्रेई सिबिहा हुंदे कन्नै गल्लबात कीती ते टकराव गी तौले खत्म करने ते स्थायी शांति स्थापत करने लेई भारत दे समर्थन दी दोबारा पुश्टी कीती। वाणिज्य ते उद्योग मंत्री पीयूष गोयल होरें आखेआ जे भारत ते इजरायल गी शुरुआती फायदे गी यकीनी बनाने लेई प्रस्तावित मुक्त बपार समझौता दो चरणें च लागू होग। भारतीय मौसम मैह्कमे ने पूर्वोत्तर भारत ते उत्तर प्रदेश च धुंध पौने ते दक्खनी राज्यें च भारी बरखा पौने दी पेशनगोई कीती ऐ। बैडमिंटन च भारतीय शटलर लक्ष्य सेन ने सिडनी च ऑस्ट्रेलियन ओपन 2025 मैन्स सिंगल्स दा खिताब जित्ती लैता ऐ ते मर्दें दे क्रिकेट च दक्षिण अफ्रीका ने गुवाहाटी च दूए ते खीरी टैस्ट दे दूए दिन अपनी पैह्ली पारी च 499 रन्स दा शानदार स्कोर बनाया ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटन समाप्त होआ।